तो मनाबो हमन मालती दीदी बर्थडे और बर्थडे। ये संगवारी हो, देखो कैसे दिखत, बताओ कमेंट करके। ये दे, ये दे। तो मस्त दिखत, एकदम एकर मुंह, एक सुन ना, एकदम सत्य बात, एकर मुड़िया नहीं कुमड़ा असन दिखत। अरे हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे 12 अगस्त, अउ 12 अगस्त के एकदम बिहिनिया ले सुत के उठे हों, केवल मुंह बस धो हों, अउ मैं हा आगे हवं परसदा के खार में संगवारी हो, काबर कि हमर जो थरहा हे वो हा, मतलब हमन हा बोता डाले रहेन ना लाई चोपी, तो वो में ना जितना भी लाई चोपी डाले रहेन तो बहुत अकन धान ला पूरा चिरई मन हा बिन बिन के लेग गे संगवारी हो। त जगह हा पूरा चातर हो गे अउ संगे संग पानी गिर के भी आधा धान हा सड़ गे। त हमन एकदम बिहिनिया ले थरहा के चिंता में आए हवन परसदा के खार। उहाँ भगवान भला करिस हे हमर मन ऊपर कि हमन ला थरहा ले दे करके मिल गे संगवारी हो। ये दे, तो अभी हमन एकदम बिहिनिया ले आए हवन अउ अभी थरहा डोहारे के काम करत हन संगवारी हो। ये जगह लगाबो भाई, ऐसे नहीं है कि नहीं लगाबो। देखो पापा आहे, अउ एती माँ आहे, अउ मैं यहाँ एकदम सो के उठे न आए हवन, ऐसे आखिर रमजत वाला संगवारी हो। टीकाराम साहू। काकर? टीकाराम। अच्छा, हमन ह परसदा के, कौन हरे गा? टीकाराम साहू घर। अच्छा, हमन ह परसदा के टीकाराम साहू मन के खेत म आए हन संगवारी हो। अउ देखो, अतना कन थरहा, एला ना खन के लेग गे रिहिस माँ अउ पापा, मतलब खन डर रिहिस पहिली ले, तेला आज हमन ह लेगे बर आए हन। अउ आज हरे हमर गांव में बोल बम, अउ संगे संग आज हरे मोर अवतरण दिवस, है ना। तो बिहिनियाच ले उठ के भगवान बरोबर दे हे बपरा ह, जो भी थरहा दे हावय, है ना। संगवारी हो, तो मैं हा गे रहे हवं खेत, खेत ले आके अभी जस्ट मंदिर ले आत हवं, काबर आज सोमवार हरे, है ना। तो अभी मंदिर ले आत हन, अभी जस्ट हमन ह जाबो रायपुर संगवारी हो। देख सकत हव पूरा हालत खराब है, इतना ज्यादा व्यस्तता के कारण। अब हमर घर आए हवे, देखो हमर चुनमुनिया, जय जोहार, लाडली बहिनी, देखो मस्त हमर हीना नोनी आहे, संगे संग हमर भाई मन तको आहे। ये देखो चाटी एंड गोदा, है ना। तो चला संगवारी, अभी मैं ह जात हूँ क्रिएटिव विजन। तो अच्छा रहू, तुहर घर तुहर दुआर, तुमन खाओ पाँच जुआर, ठीक है? पाँच जुआर, तीन जुआर। तीन ला नहीं, हमन पाँच के देथन, काबर कि हमर घर ज्यादा भूख लगथे, है ना? हाँ। तेकर सेती पाँच जुआर। तो चलो संगवारी हो, अभी हमन जाथन, टाटा बाय बाय, आबो 3 घंटा बाद आबो हमन ह। मेला में ले आबो। 3 घंटा लगी तो 4 पूरा ना, यही करके रखबे, रिकॉर्ड करके रखबे, मैं हटा, मतलब संगवारी हो, आज के वीडियो ला ना रिकॉर्ड करके रखी। तो अभी अब टाइम हो गया शुरू, देखो 3 घंटा बाद कि नहीं आए। टाइम हो गया शुरू। तो संगवारी हो, अब हमन ह जात हन। तो संगवारी हो, अभी हमन ह जावत हावन क्रिएटिव विजन, वो देख सकत हो भैया के साथ में जावत हवा। अउ भैया कुछ हैप्पी बर्थडे। वैसे मोरो स्टूडियो है संगवारी हो, तो मैं है ना स्टूडियो ऐसे ही जात हूँ, कुछ कुछ चीज देखना है मोला, सीखना है, काबर की ना जब तक अपन ज्ञान डालत रहे तब तक कुछ नहीं होने वाला है। कुछ गुरुजन मन से सीखबे ना तो फिर अलग होथे, तो ओकरे चक्कर में ना महू जात हूँ। और आज शाम के ना हमर प्रोग्राम है जेमे मालती बहन नहीं जात है, काबर सही की आज डन हो गए। हाँ। अच्छा। एकर गांव में भी आज कुछ प्रोग्राम है कांवड़ यात्रा वाला। तो मैं तो प्रोग्राम में जाहूँ, नहीं जा। काली हमर गांव प्रोग्राम है, तेमे आही है। हाँ। तो चलो अभी आज के देखाही, ये के टोला घाट के दृश्य आप मन ला बहुत सुंदर वाला। हाँ। महू ऐसो लेगहूँ कि सोचे हों, लेकिन अभी ना यहाँ से के बजे वापस आबो, तेकर ऊपर डिपेंड करथे। भैया। अब देखो ओकर ऊपर है। चल। तो संगवारी हो, हमन आगे हवन क्रिएटिव विजन। क्रिएटिव विजन में आए के बाद हमर गाना के रिकॉर्डिंग भी होगे, भैया जी के गाना हरे, है ना। तो आप मन ये भैया ला चेहरा से नहीं पहचानत हो, लेकिन आवाज से जरूर पहचानो, है ना। जो मन मा समाए, करेजा मा समाए वाला जो गाना रहिस ना, वो भैया के ही आवाज में ही हरे। तो इही भैया के आवाज में एक अउ गाना आवत हे, है ना। आप मन मन मा समाए, करेजा मा समाए वाला जो गाना सुने हो, वो भैया के ही आवाज में हरे, अउ ओला बहुत मया दुलार दे रहे हबो। अउ अभी एक अउ नया प्रयास जारी हावय, जेन ह आप सबके बीच बहुत जल्दी आही, क्रिएटिव विजन में ही आही ना भैया। हाँ। तो भैया के नाम का हरे, मैं अभी तक नहीं जानो। संजय नारायण। हाँ, का है भैया? संजय नारंग। हाँ, हाँ, मैं बस मन मा समाए, करेजा मा समाए गायक। अब भैया भी के हो, मन मा समाए, करेजा मा समाए, वो गायक भैया हरे करके, है ना। तो नहीं जानत रहे भैया नाम ला, तो आप मन भी पहचान लो, वो यही भैया हरे जेन ह मन मा समाए, करेजा मा समाए वाला गाना लगाइस हे। तो जैसन ढंग के आप मन वो गाना ला मया दुलार दे हो, वैसने यहू गाना ला मया दुलार दूहू। ओमे मोला आवाज दे के सौभाग्य मिले हे। अउ एती देखो हमर वो भाई, देखो जे रिकॉर्डिस्ट रिकॉर्ड करत हे। जय जोहार भैया, का नाम है? शिवानंद भाई। शिवानंद भाई, मैं नाम से नहीं पहचाना। संगवारी हो, देखो हमन आए हन क्रिएटिव विजन में। क्रिएटिव विजन के बाहर पार कुछ ऐसे हवे, जो एक कॉलोनी टाइप से, ग्रीन ऐसे कुछ लिखा है, ग्रीन विहार है ना, ग्रीन विहार करके है, वहाँ हवे क्रिएटिव विजन। तो अभी तो संगवारी हो, अभी फाइनली मैं हा आगे हवं घर, अउ घर आए हो, अउ आए हवे हमर घर एकदम स्पेशल हमर गेस्ट, परिवार भी कह सकथन, जेन हा हरे, ए देख सकत हो, मोनी माता हमर संगवारी, संगवारी हो, हमर संगवारी, मतलब आपो मन के संगवारी। अउ एती देखो बिंदु दीदी, यानी मोनी के बड़े दीदी, अउ नाम हा, हाँ, संगवारी हरे, अउ हा संगवारी हरे। हाँ, त संगवारी हो, अभी हमन हा जाबो घूमे बर। अभी थोड़ा से बैठे हन, अउ काय हरे रे हा? बोइर मुठिया हरे संगवारी हो, मौसी के घर के हरे शायद, नहीं जानो। ओकर आनंद लेवत हे। कैसे लागत या गुठलू हे बहुत। संगवारी हो, मौसी हा ना अब्बड़ गुठलू डाल दे हवा एमा बोइर मुठिया मा। तो चलो अभी हमन हा जाबो घूमे बर, अउ बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो, काबर कि मैं आ हव त देखे हव, ओई मन पूरा घूम के आ गए। कैसे माहौल है बता? बहुत अच्छा है, हमन पहली बार आए हैं घूमे बर। अउ संगवारी हो, आज हमर गांव में प्रोग्राम होवत हे रंग सागर, तो ओमे देखो हमर पहचान के मन हवे, ये दे दीदी मन हो, और लीना दीदी। ओ, हाय। हाय। तो एक संगवारी हो, मस्त अभी प्रोग्राम देवत हे मन हा, अभी अउ चालू ना, 1 घंटा के। बस अब थोड़ा देर। घंटा भी नहीं, सही बता दे। हाँ भैया। बता मोला, कहाँ रे? का किधर है? बाघ नदिया। चल बोल, लगा। बाघ नदिया, बाघ नदिया। आलाप मार दे चंद्रू। दिखत पहली। संगवारी हो, अभी हमन हा देखो भंडारा के तरफ जात हन, अउ हमन ला मिलथे हमर गाँव के संगवारी, जेन हा एके झन, अउ ये दो संगवारी हो, यहाँ लगे हे भंडारा, देख सकत हो मस्त। ये देखो, एकर शनि देव हे। ए बोल बम कांवर यात्रा समिति आप सभी शिव भक्तों का हार्दिक स्वागत करता है। हाय, का का साग हे? का का साग हे? आलू चना। ए, संगवारी हो, देखो। हाय, का के हे? हाँ, हमन खाबो। हो देखो, यहाँ के माहौल मस्त, खाना वाना हे। वाह भैया, जय श्री राम भैया। ए हरे संगवारी हो, हमर स्कूल के बहुत अच्छा भैया जी से, जेन हा मतलब अभी भी हावे, लेकिन अभी प्राइमरी में चल दे हावे। पहली मिडिल में, अच्छा, मिडिल में हवे, पहली हाई में रहिसे, है ना? तो हमर मन के बहुत ख्याल रखे, हमन भूख रहन त हमन ला भात देवे, बाचे रहे तेला मध्यान्ह भोजन, हाँ, इस मिडिल स्कूल में, है ना? तो चलो भैया, चलो भैया, आज हमन खवाबो, आप हमन ला बहुत खवा हो, चलो आप खाओ आज। खा रहे हो? अरे हाँ, चलो। हो देखो, यहाँ हमर गांव के सब भैया मन बांटत हावे। बोल बम, बोल बम। देखो संगवारी हो, मस्त बांटत हावे सब झन। का का साग बना हव? दाल हे, आलू चना हे, अउ? खट्टा में हे तो अचार हे। अचार हे। भांटा। हाँ। तो देखो संगवारी हो, सब झन हमर गांव के हरे, मस्त सब सहयोग करत हे, सेवा भावना। ए दे संगवारी हो, जेन मन ला भांटा अउ मसूर। अरे वाह, मस्त खट्टा वाला साग बना हे। खट्टा ए दे संगवारी हो, मस्त। एती हे भंडारा, अउ सब भैया मन बांटत हावय। अउ भंडारा के संग संग एती चाय के व्यवस्था घलो हावय। चाय ओकर मन बर जे मन उपास हे। तो चलो अभी हमन चाय के आनंद ले लेथन संगवारी हो। अभी 6 नइ बजे, नहीं तो हमन इहिचे ना अपन उपास तोड़ सकथन, काबर के भगवान के प्रसाद हे, है ना? देखो एती मस्त चलत हावे रंधई। कहाँ से हो भैया? पाटन से। अच्छा, अउ ये मन तो ओते हमर गाँव भैया हरे, अउ पाटन से हरे। अरे हो देखो हमर गांव के चाची दाई मन खावत हावय भात साग। कैसे लगत हे, स्वाद बताओ। अच्छा है। एक नंबर। खट्टा खट्टा है। उपास नहीं हो? नहीं है। लइका मन है। भोलेनाथ तो मिल गए त काकर बर उपास रहू, है ना? भोलेनाथ को भात खाओ कथे हो, खा लो। प्रसाद है, प्रसाद। हाँ, प्रसाद है, सब ग्रहण करो। एती देखो मस्त खावत हे। हमें चप्पल पहने त तीर में नहीं जाओ संगवारी हो। अभी देखो मस्त एदे हमर क्लासमेट मन आ हे। कैसे लगत स्वाद बता हमर गांव के? मस्त लगत हे, पहली बार। गांव के स्वाद। गांव के? अब अच्छा लगत हे। गांव के खाना के स्वाद अच्छा लगत हे। ते बता ना, ए हरे संगवारी हो, हमर क्लास के टॉपर रहिस हावय भाई हा, अउ अभी बहुत दिन बाद मिले हन, तो बहुत अच्छा लगत हावय एक साथ। अउ हैप्पी thank you. मैं ना दूसरा स्वर में रहे हूँ, हैप्पी बर्थडे किस अलग है। हाँ, चलो मैं बनात हूँ ना। Same to you, same to you वाला। तो ये देखो संगवारी हो, हमर स्टूडेंट लइका मन घलो आए हवय। ये दे, अब पढ़े लिखे हो? हाँ, अच्छा, नहीं है। हाँ, छुट्टी। संगवारी हो, फाइनली मैं हा अभी अपन बहिनी साथ घूमत हो। बेचारी है ना, यही सब में एको कने समय नहीं दे पाते हो। अब फाइनली जाके मोर कन समय मोला ना कुछ बोलना है, जैसे कि मैं का घर आ हूँ, एक कभू काल में तू के जावन दे कंजट ला। कभू काल में आथे, अब आ ही गए हो त रुकतिस नहीं, त रायपुर चल दिस, रायपुर में आए के बाद यहाँ आ गए, यहाँ आए के बाद मझ में चल दिस, मझ में आए के बाद भंडारा में चल दिस, तो मैं के झन के ओकर बाद में मिल गयो तोर से। हाँ, हाँ। अब ओकर बर्थडे हरे, मोला का खवाही, कोन जानी का खवाबे? जेन खाबे तेन खवाहूँ तोला हो। मोला लगथे नहीं, यहाँ भंडारा लिही देते तैसा लगथे। हाँ, आ संगवारी, आज मोर बर्थडे के सेती ना भंडारा हे आज। हाँ। अउ ओकर सेती मैं एला भंडारा में भात भी खवाए हो, मतलब खा डर। त संगवारी हो, अभी हमर बहिनी साथ घूमत हन, मोला बहुत पार्टी चाहिए, बात खत्म। अउ आप मन जानथो कि हमन जब दोनों कोई रहथन, तो हमन ला तीसरा के जरूरत नहीं रहे। अब बता। हर मिठाई वाला कर ना, हर मिठाई वाला कर एक एक पाव खाहूँ, अउ खवाथे, हाँ। नहीं खवाथे, हाँ, देखो। हाँ, जरूर, नहीं खवाही ना तो जरूर जरूर खवाहूँ, चल, ओ वाला खाहूँ मैं। जा फालूदा पीबे। फालूदा नहीं, मोला कहल लागथे। त का पीबे? संगवारी हो, हमन आए हन हमर गांव के शिव मंदिर, जो कि एकर हवय, मतलब जो बड़े वाला जो मंदिर है ना, वो तो नदिया के बीच में है, लेकिन जो हमर गांव के अंदर जो शिव मंदिर है, जो रास्ता में गुजरता ना, वो वाला शिव मंदिर है। उहाँ आज ना बहुत झन मन पशुपति वाला प्रसाद चढ़ाए रहिस हवय, उपास रहइया मन ह। तो हमन संगवारी हो, उहाँ तो देखो कई एक से प्रसाद खाथन। ते का प्रसाद निकाले दिखा? सेवई। Happy birthday. हाँ, thank you भाई, thank you. प्रसाद खावे एक नंबर लगे हे। ये देखे संगवारी हो, हमन ला मिल गए हमर गुरुजी के सुपुत्र मन ह। ये दे, कहाँ हाथ दिखत नहीं है, दिखत है तो नहीं दिखत? नहीं, अंधियार में चिन्हान घलोक नहीं हुआ। कई संगवारी हो, कैसे लागत? मस्त लागत ना? एकदम। तो संगवारी हो, देख सकत हो, मालती दीदी अतना व्यस्त है कि अपन मोबाइल ला खुद मोला पकड़ा दे हे। अउ का करत ते मन, तो मनाबो हमन ह मालती दीदी के बर्थडे, अउ बर्थडे में का बर्थडे केक में कुछ नहीं लाए। भात अउ साग के। बर्थडे के खुशी में लाए रहे हो, मिठाई लाए रहे हो, दाबेली लाए रहे हो, लइका मन बर स्नीकर लाए रहे हो। सुन ना, मैं ना आओ ना तो खौला हूँ। हमरो दे नहीं, हम गिफ्ट देते हैं। बताओ, एको कन केक में भी खवाए, गिफ्ट मांगत इसने थोड़ी ना। मैं भी खवा संगवारी हो। मैं हो ओतका धुले जोरा तरह ला हूँ, एकर बर्थडे हरे की गौ, देख ना, मोला छोड़ के कहाँ चल, मोला छोड़ के कहाँ चल दे। मालती दीदी, मालती दीदी बर्थडे रे, तेकर खुशी में यहाँ नानी भी है। नानी, नानी भी है। जय जोहार कानू। बने खवा, बड़ा कम भाभी ला। अब बड़ा कन देवा तो या कर। भाभी बन नहीं, ओकर अंदर में मिर्चा डालना रहिस हे। यहाँ घड़ी अउ हे। गिफ्ट मिले संगवारी हो, कान के एकदम देख सकत हो, दीदी ह नहीं, जब भी कोनो डाहन जाथे त एको घड़ी वड़ी पहन के नहीं जाथे, तेकर सेती एला घड़ी दे। घड़ी मन गंवा गे हे यार। अब एला ना पहिन के जाही अउ टाइम में घर पहुंची, अब्बड़ टाइम लगा देथे। मस्त है ये, देख ये दिया, मस्त है। कान चल गया ना। दीदी, ए दीदी सुन ना, तो बर्थडे हरे नहीं आज, तो बड़ी माँ बर कुछ गा ना। वो मोर बर गाही दादा, मोर नहीं, बर्थडे है। बड़ी माँ किसने करना? का करा? गा। काय गाँव ला? तोला जनम देवइया दाई ला। माँ मरेल धले। बारंबार प्रणाम। तो बने सुर में गा ना तो। अब एला देख ना संगवारी हो, एला लोक गायिका कथे, अब सुर नहीं है, ताल नहीं है, सुर नहीं है, ताल नहीं है। अब पिंडी गाना गाथे। बने मैं, बने मैं। सरस्वती ने कर दिया, गुरु ने दिया ज्ञान की, माता पिता ने जन्म दिया, रूप दिया भगवान जी। ये दोहा सन हो गया ना। संगवारी हो, देखो मोर बर्थडे गिफ्ट मैं पहिन के देखात हों। हाँ, कल हमन शूट करबो ते मस्त बन जाही। मैं देखात हों संगवारी हो पहिन के ना। वैसे तो मैं बड़े बड़े पहिनों नहीं, लेकिन ना अवसर पड़थे ना तो बड़े बड़े भी पहिन लेथों। एहे हरे सोना के। डायमंड या। ध्यान से देखो, ओकर रेहे नहीं, ए बुंदी बुंदी दिखत हे, मन प्लास्टिक नो हरे, मन ना, ए हरे डायमंड। उसने पहिना बैरी हो तो इसमें दिखे यार। चला। या, काय बंद कर देते हैं, जाल लगा दई। ये संगवारी हो, देखो कैसे दिखत, बताओ कमेंट करके। दे, दे। तो मस्त दिखत, तब एक, सुन ना, एकदम सत्य बात, एकर मुड़िया नहीं, कुमड़ा सन दिखत। चकरी वाला कुमड़ा रहता है। क्या? सही में, खतरा।